हाँ हाँ नहीं के हेंडे सोम लगो ताड़ू आ साउथ के हीरोइन से न कम। आज केहू ना गई, रूपा जी गई है तनिका। अरे चश्मा लगा के है ने सोम लगता बाप रे बाप, बहुत बहुत रुपया पैया लगाया खो गई। कोनो हीरोइन से ना कम लगताड़ू आ तो क्या बात है। और रूपा जी ये बोलिए कि हमारे तरफ से आपने बहुत अच्छा गाया, हमारे तरफ से आपको इनाम। कहा कि बॉडी याद आवे आज पिया के प्यार कोई। क्या बात है कि रतिया तो रतिया अरे पहाड़ दिल भाई कि का कहे हमारा अरे करे जदाल दौर के। अरे जिया कि का कहे हमारा करे जदाल दौर के कि दिला वाले गइले हो, दिला वाले गइले राजा बोतल में भर के। अरे जिया गइले राजा बोतल में भर के, दिलवले गइले राजा गइले राजा बोतल में भर के। बढ़िया आवे पिया के प्यार कोई रतिया तो रतिया पहाड़ दिल भाई। बढ़िया आवे पिया के प्यार कोई रतिया तो रतिया पहाड़ दिल भाई। का कही हमारा सोना जदाल दौर के, का कही हमारा सोना जदाल दौर के। दिलवाले गइले हो, दिलवाले गइले राजा बोतल में। दिलवाले गइले राजा बोतल में। भैया दिलवाले गइले राजा बोतल में। अरे चलिए बहुत बहुत धन्यवाद आप सबके। अगर गलती सही भइल होई हमनी के बोले में और चाहे गावे में तो आप सब क्षमा करो। बाकी एक बाद चौहान जी आए मंच पे, चौहान जी गाली, निशा दीदी, बिक्कू भैया, अभी शिवानी जी के पूरा नहीं के भैया पूरा करिएगा चौहान जी के पास से, ठीक है। अपने आदमी प्रोग्राम बिगाड़ेला, अपने आदमी बनावेला। तनी मनी रउरा सब मंच पर ध्यान दी। है बाबू के ताली बजा के आशीर्वाद दी सब है कि जेकर गीत रउरा सब एल्बम में सुना तनी लाखों गीत ही अब वो आदमी के रउरा सब मंच पर ऐसे कर मौका ना दे तो आदमी कहे कि आही रे दादा गलती हो गई का ओइला पर। तो शिल्पी के गीत सुनी जा और रवि भैया तनी मंच पर शांति बनावे के आदेश ई आग्रह बा। जैसे कि शिल्पी मंच पर भी गावेली स्टूडियो में भी गावेली तो रउरा सब मौका ना दे तो के दे। ऐसे कि एने के लोग बहुत टाइट बा, बहुत सुंदर बा, सुने वाला बहुत इच्छा में बड़े कि सब कलाकार के सुनी। बिकू के ने बा छोट भाई देखिए एगो रउरा सबके लवर आदमी से मिला होता नहीं छोट भाई बिकू के नाम पर भी जोरदार ताली। अभी शिल्पी के गीत होके बाकी तनी मनी मंच पर बैठल जाओ इहो सब कुछ बोलो। चलो बाबू हेलो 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 थोड़ा सा माइक के लेवल बढ़ा दी भैया। हेलो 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 थोड़ा सा बना दीजिए बढ़िया से। सासाराम के एजा उपस्थित तमाम चाचा भैया दीदी लोग के ए मंच के माध्यम से गोड़ छू के गोड़ लगे एक बार हाथ उठा के आशीर्वाद दे दी। तो तमाम मीडिया वाला भैया लोग आइल बा, कैमरा में बड़ा कैमरा लगल बा आज। वाह हाँ साउंड वाला भैया। और आज हमनी के तमाम कलाकार भोजपुरी के छोट से लगाई बड़ कलाकार सब लोग आइल बाटे। हमारे गोलू भैया, बिक्कू भैया, चौहान जी, निशा दीदी, आई शिवानी जी और पुष्पा दीदी आ जाइए एक बार। हमने के पहली बार आमना सामना होता नहीं जा। यहाँ के गीत कबो पुराने ना होई
ना रहुआ पुरान हो खब ना राव गीत पुरान होई। हम चाहब कि दीदी खाते एक बार जोरदार ताली बजा दी आप सब। और तमाम इंडस्ट्री में गायक बानी सब है और गायिका भी। तो एक होला कि अमर हो जला जीवन भर खाती आदमी भले जैसे चल जाए लेकिन गाना अमर रहे। अब पूरा परिवार बैठ के सुने ई गाना और मतलब कि केतनो आदमी विश्वकर्मा पूजा के गीत गा देला हमनी के गा देला लेकिन बजबे ना करेला बाजी तो उहे बस बाजी। कौन गाना बाबा विश्वकर्मा के तो विशेष बाबा विश्वकर्मा जी के यहाँ पे आशीर्वाद बा कि हमेशा अमर रही और ऐसे ही आशीर्वाद कलाकार पे बनले रखम साथे साथे शिल्पिया पे भी अपन आशीर्वाद बनल रखम। हम आज फरमाइश ना पूरा करम हमारा आवाज खराब हो गइल बा। हम बस एक लाइन बस रवि भैया और मौर्य होटल ना मौर्य होटल के ओनर हाँ विशाल भैया लोग के सौजन्य से हमने के आयल बनी जा। एक लाइन बस कहो विशाल कुशवाहा भैया और यहाँ के सुनले बनी के लोग सफा ब्रह्मचारी है शादी ब्याह ना करो। ई बात ना तो हम सीरियस ले बने। चौहान जी गाड़ी में कहत रहे कि वो ब्रह्मचारी हो गए वो कभी शादी नहीं करेंगे अपने भाई का शादी कर रहे हैं। तो हम बड़ा सोच में पड़ गए कि भाई ये युग में क्यों शादी ना करी। चलिए सीधे सीधे एगो गाना गाई कहीं से की आवाज बढ़िया रही तो गई। आर्यन बाबू माने हमार छोट भाई दुलरुआ भाई हमनी के दुलरुआ भाई जेना हमारा के सब कलाकार प्यार से नहीं देला वही तरह हम फील करने की आर्यन बाबू के मिलता तो पौधा तैयार होता खूब बढ़िया रवा फूल फुलाई भोजपुरी के नाम रोशन करी कहे कि पद्मासना भैया अगर प्रोग्राम करे जाए जा अगर सेल्फी ना खिंचवावे के तो बाद में लोग गरिएबो करी ये फोटो ना खिंचवैलो से बड़ा बनतिया तो इहो डर बा। लेकिन का करब इतना लोग बा सब लोग सोचे लगे सेल्फी ले लिया लेकिन हमनी के दुख लागेला कि एक आदमी के साथ लिया गल सब लोग बाकी बा। एगो गाना बाजत आप लोग सुनत हो बाप खड़ा हो जाई सब कि कटतावे रात तो हर दारू नमकीन पा कि मरता राजा जी हो अरे कौन सब तीन पा कि मर दे हम एक मुका घास जाइबा कि दूसरा से राजा जी फांस जाइबा कि मेहर के प्यार ला तरास जाइबा कि कटतावे रात तो हर दारू नमकीन बा मरता राजा जी हो कौन सब तीन पा कटतावे रात तो हर दारू नमकीन मरता राजा जी हो कौन सब तीन पा मर दे हम एक मुका घास जाइबा मर दे हम एक मुका घास जाइबा तो सारा से राजा जी पास जाइबा मेहर के प्यार ना करस जाइबा तो सारा से राजा जी पास जाइबा
जौन भैया के तिलक बा एक बार मंच पे आ जाए तो कहाँ से कि सब कलाकार हमने के न्योता करे आइल बनी जा, अपने परिवार में आइल बनी जा, वहाँ के मंच पे आ जाए भैया। बोलू भैया एक लाइन और ही गाए, बस तकलीफ होता बोलहूँ में तकलीफ होता कहे के बा। कैमरा में तो दिखे के चाहिए ना रौरे तिलक रहला। हमनी के शादी में तो ना पाओ जी, लेकिन तिलक में रउआ के भाभी के और रउआ के ढेर सारा शुभकामना, खूब खुश नहीं सबे आ जल्दी और दूसर का भाई के नंबर लागू काजी कहे के बाद कि तोहरा ना बाटे। कहां गए हो? बहुत मेहनत की है रवि भैया, इधर आइए। आज तोहरा ना बाटे कि तनिको लाज राजबू हो छाने छाने बदले, अरे तोहरो मिजाज राजबू कि धोखेबाज राजबू नूरन बाज राजबू कि खाके पान जोनी जान तू मारा अभी से अपन हम सुधारा हो। इतना ना बाटे तुमको लाज राजबू। जानत नहीं के कहेला जवन मर्द अपना मेहरारू के बड़ा दुलार करे, लेकिन तनी देर खाती अगर तनी सु दपट के बोल दी, खिसिया के बोल दे मेहरारू कही छोने छोने बदले आहारो मिजाज राजबू धोखेबाज राजबू बाज राजबू। गोलू भैया तनी जम के बजा दी सब, एक लाइन और गावे का। बहुत बहुत पुरस्कार पुरुषोत्तम सिंह संजौली से ढेर सारा पुरस्कार। संजीत संजौली भैया के तरफ से ढेर सारा पुरस्कार। कहे घर भर के पूरा जीमा हमरे सुन मोहब्बत देही में दहरत ऊपर से राजा जी पूरा गाँव बनी बनी आज पागल बन के ले मन बता ताज राजबू। देखी पुष्पा दीदी के तरफ से है ढेरों सारा पुरस्कार। भगवान कर सबका कैसे बड़ बहन मिले पागल बन के ले मन बता ताज राजबू। छोने